फोन कर दे, डॉक्टर तो राजा मारो। डॉक्टर आली बीमारी कोनी लागदी मन्ने उसके। डॉक्टर आली बीमारी कोनी लागदी? हाँ, ठाण में ओड़ बड़ा तो है ना घड़ुआ टेक राख्या है, उसके म्ह लाडू अर 11 रुपये अर एक चुंदड़ी सी अर लौंग अर इलायची अर एक पतासा। मैं ताई और कानी चली गई थी अर माँ नाटे थी बार बार उड़े जाण तै। उड़े भी ताई ने धक्के तै चाह प्या दी। डॉक्टर चाह की भी नाट रहे हैं। तो मुंह जबान कोनी के? नाट जावां ताई ने, डॉक्टर नाट रहे चाह ताई। कुलदीप। हाँ माँ। बेटा, तेरे तै नाटी थी ना ओड़ बड़ी गाड़ी, क्यों ले आया सै तू? ए माँ, तू भी किसी बावली बात कर रहा है? जरूरत होगी, ओड़े गाड़ी ली जाएगी। बेटा, छोटी में भी काम चाल जांदा। ए माँ, 12-12 रुपये थोड़ी लग गए हैं, फिर उन्हें बेच के दूसरी लेऊंगा। लेणी लेणी, एक बार ले ली, टंटा खत्म। वो तो बात ठीक सै, अपनी देख के दुनिया राजी तो कोनी, हाय पड़ जाए है अपने ऊपर। दुनिया तो अपन भी देख के राजी कोनी तो मर जावांगे माँ। बेटा, गाड़ी घोड़ियां ने कोई देख के राजी कोनी अपने घरां। गाड़ी घोड़ियां ने क्या, आप ही ने देख के राजी कोनी कोई। तो ये बावली बात ना करया कर माँ, ठीक है? अपन देख के राजी कोनी, फिर अपन मर जावांगे। मरण की तो कोनी कहंदी, बड़ी नू हो जा, देख, उनका यो कर दिया, उनका नू कर दिया, सबका मुंह पे है ना अपनी जबान रहवे सै, हैं? कित्ते आए ना लागे, तो बेटा पूजा पाठ करे है, सारी चीज सै, मत टेंशन लिया कर। देख ले बेटा, मान जाया कर एक आधी बात तो मेरी भी। ए मैं भी माँ, भाई बतेरी खून पीण ने, तू भी सी बात करने लगी। मानना थोड़ी रोटी दे रहा है, कड़ा। बेरा हमने। टिफिन दे देना। बस टिफिन खातर रुक्का मारूं थी। अरे बात बताऊं, गलत के कह है माँ? माँ का भी सिर पर चढ़ रहे था। ठीक के कह है? गाड़ी की जरूरत भी ना थी, बिना फालतू में लेके आए हो। पागल सूं मैं, मेरे दिमाग में गोबर भरया ना, खामखा रुपये लगा दिए, 12-13 लाख रुपये तेल फूकूं रोज। तो एक और दिन तो मोटरसाइकिल लेके आए थे, इसा तो हमने कोई 100-200 किलोमीटर जाना कोनी रहा। एक बात हम ना, दो पैसे कमावां तो लिया है, ना भी होता इतना कोनी ले। बेरा है, लेकिन ऊपरा तली इतना खर्चा करोड़ा ठीक कोन्या, दुनिया की भी हाय लागे है। हमने तो थारे चाचे ताऊ ही ठीक ना लागते, इब भी आपकी गाड़ी मंदिर में लेके गए, आया कोई सा? ओए तेरी का, अपना काम है कहने का, अगले आओ ना उनकी मर्जी है, ठीक सै, जबरदस्ती कोनी आ रही बातां में। हाँ तो यही बात मैं कहूँ हूँ, उनका जी राजी कोन्या, जब भी वे आए कोन्या। अर इसी चीज फिर फाब्या ना करे, जिन पर दूसरे रास्ता घेर दे। तन्ने तो चलानी कोनी, मन्ने चलानी है। मरूंगा मैं मरूंगा, क्यों टेंशन ले रही तू? और भी किमें बढ़िया बोल सको हो? तो नजर लाग जाए, हाय पड़ जाए, नजर तो ऊपर जा लिए बाबा। नजर नजर किमें ना पड़े, टिफिन ले तू जल्दी। ओहो, इन्ने लागी रही छाटण में। के करूँ तो देख कितना अड़ंगा है इनमें, भाग अटेगा। दिमाग खराब कर रही तू तो खामखा में। इन दबा ना बढ़े ना घटे। सुन की बात, ये तो जावे हैं गेली सब के। तने बेरा है, मंडी में ही ते मुंडी मुंडी कपास पड़ी रहे है, वा भी खरीदे सरकार बनी है। एक बताऊं तने, मन्नू के गया था, इनने कट्टे में घलवा लिए। के करे तने इतनी देर हो ली? एकली पे कोनी घलावा, टींगरी तो किमें करे कोनी। बाबू। आ गई तू? हाँ, मैं तो आ गई। और मैं क्या कहता, इनने कट्टे में घलवा लिए। कही थी माँ तै ही, बे माँ या कट्टे में घालनी है, बाबू कह के गए। ए, फिर? माँ बोली, एक बार और। बिल्ली छींक मार गई फिर? ना बाबू, माँ बोली, एक बार और घाम लगण दे। अरे वो सुबह वाला ट्रैक्टर जागा ही, सुनिए मेरी बात, उसमें गेर ले जाऊंगा मैं, ना कोई कोनी ले जाएगा पाछे। तम सो बाप बेटे लेक्चर देण के, घालो तो फिर आगे नौकी ने। एकली पे घला के, कमर में मेरे दर्द रह सै। ए भगवान। पैर हूँ टूट्या पड़्या। इसमें के जोर लाग गए सै तो गुमटे भर भर के कट्टा में घालनी सै। मेरे पे कोनी घला, आँख मेरी चल मैं घलवा लूंगा, चिंता ना कर। मनु को था, वो कुलदीप मिला था। न्यू बोल्या, ताऊ, हाँ भाई, बोला, गाड़ी ले आया। फिर? मैं, अच्छी बात है भाई, गाड़ी ले आया तो। बोली, बेबे ने भेज दी, उसका किमें रिबन राबन काटता होगा। ए, वो करदा होगा, सोण सा करया कर, साथिये, साथिये। हाँ, छोरी ने बुलाया कर उस टाइम। क्यों? हमने आग लानी उनकी गाड़ियां के। जिस हांडी में सिर ना होना, उनकी चढ़दी भी फुट्टे और उतरदी भी फुट्टे। ठीक है? माँ, मन्ने कोनी सुहान गाड़ी गुड्डी की। माँ, सारी हाणा नी उल्टा कोनी बोल्या करे। ठीक बोलूं हूँ मैं, तमने के बेरा कितने कड़े कर राखे मेरे। स्याणी, एक बात बताओ ना, जो होगी सो होगी। ठीक सै, ये तो कर्म की है, गरीबी अमीरी। और छोरा गाड़ी लिया तो अपने तो खुशी है, परिवार सै अपना। गरीबी अमीरी क्यों सै? डबल डबल ले राख्या म्हारे तै भी घणा। अड़ंगा सब क्या का ढूंढ भरया पड़्या, म्हारे कोनी वो। सब तै घणी जगह ले रहे वे। फिर क्या हो गया माँ? हैं? कोठी बना ली, म्हारा ढूंढ उड़ा क्यों सै? कदे नू ना सोचा, ले ताई ताऊ का भी किमें गारा माटी लगा के चिण दिया। तो तू जबान तो ठिकाणे लागे कोनी। सुन गी मेरी बात। लागे कोनी के राखे कोनी? हाँ, राखे कोनी। सुन गी, एक बात बता दे ने। छोरे की खुशी होई है, गाड़ी ले आया सै, तो इस प्रीति ने क्यों बुलाओ है, जो उसकी खुशी ना होई तो? दुनिया का हो सै गाड़ी, हम कोन जावां, ना तू जाइए और जाके दिखाइए। माँ, उल्टी बात ना करया कर सारी हाण। बेटी, तन्ने कोनी बेरा, तू तो दो दिन की मेहमान सै, ब्याह देंगे तो अगला घर की। तन्ने कोनी बेरा, हमने रहना इनका धोरै है। पर अरे तो धोरै ही रहना होगा। हाँ, ना कोन जाना। एक बात बताऊं? वो ये देवेंगे 10 रुपये, मेरे पे ले लिए 20। क्यां तै कोन जाना माँ? अरे 10 रुपये की बात कोनी, मान सम्मान की बात है, उन्हें भाण मानना है वो। भाण तो सही के लाई जाई सै। फिर? ताऊ की तो अपनी। फिर क्यों टाल करे फिर? कोनी, ना तो उसकी माँ ने बूझ के देख एक बार, वो कुकर नू नक चौड़ा चढ़ा के बात करे, म्हारे तो जणु बास आवे म्हारे में। माँ, किमे भी हो, मैं तो जाऊंगी। बेटा। हाँ बाबू। एक बात बताऊं तन्ने? हाँ बाबू। तेरी माँ कहे ना, उसकी बात ना मान्या कर। सुन गी, आप ही ने रहना है परिवार में। अर या हो रही बावली। बाबू। या हो रही बावली। तू जाणै अर तेरा बाबू जाणै, अर मन्ने पूछे ना करो और चले जाओ मेरी आंख्यां आगे तै। बता भैया, कोई बात हुई? इतना छोह में कोनी आया करे सारी हाण। ठीक सै, कोई बात नहीं, इसा दिमाग इसा रहना है। ले मैं कट्टे ठा के लाऊं रे, घलवा फटाफट, ठीक है? मैं ना घलवाऊं, लगा ले किसे ने। मैं घाल लूंगा, मजदूर बेटी लगा ले। या बात बता दी तो इसका आग लागी। ले प्रीति, घलवा फटाफट बेटा। उस बेटे ने लिया, वो घलवा देगा। आ जाएगा माँ वो भी। हाँ। माँ। हाँ बेटा। मैं नू कहूँ थी, बाहर वे ईंट पड़ी है, ठा के भीतर अंदर ले उनने। तू दो दो चार चार करके सब ठा ले जाएंगे। ए, तू तो रहण दे, मैं आप ठा लूंगी, ठीक सै? एकले कितनी ठाओगे? उन पड़ोसन ने ला लूंगी, वा आ जाएगी, कोन नाटै वा। आप पड़ोसन जरूर कर देंगे, 100-200 रुपये लेके जाएंगे खामखा, चलो आप ही कर लेंगे। बोझ कोनी ठाणा बेटी तेरे तै। माँ, दो दो ईंट ठाऊंगी, के बोझ है उनमें? मैं नू कहूँ तन्ने घर का ही काम कोन करना, मैं आप कर लूंगी काम। अर आप ठुआ लूंगी, शाम ने कुलदीप आ जाएगा और माँ बेटे हम धर लेंगे। उन पर पानी का गिलास कोनी उठे, वे ईंट ठा के भीतर धर देंगे। पकड़ा तो देगा मन्ने, घाल घाल के तासड़ा में ठुआ देगा, मैं गेर दूंगी। माँ, मैं तो नू कहूँ थी, घाम तो लिकड़ना रहा है, बादल हो रहे हैं, कर लिया आराम, हवा चलण लाग रही। मेरी बात सुन ले, या गाड़ी ली, उसने कह नहीं सके थी, प्लाट ले लेंदा बाजार में, हैं? माँ, एक बात बताओ, मैं तो ब्याही आ रही हूँ उनकी गेल्यां, माँ तो थामे हो, जामेड़े तो थारे हैं, जब वे थारी ना सुनते, मेरी कित तै सुनेंगे? बेटी, मान गई मैं, उसने नू समझाया कर शाम ने, अक देख अपना प्लाट लेवांगे, दो पीसे हैं उसके उठेंगे, अर या खड़ी खड़ी खामखा के काम आओगी रे? एक तो मेरा बेटा सै, मेरा सारी बार डर रही जा सै। के समझाऊं माँ, मैं नू बता दे। या गाड़ी ली ना जब पाछे तै चाचा और भी ढंग तै ना बोलते, इसे उखड़े उखड़े बोले हैं। ये तो बोले कत्थे ढंग तै, इनका सुहाण कोनी क्याहें की भी बेटी। तेरी चाची का सुहाण सै, मेरे कुलदीप होया ना, जिद छक्के रोई थी। क्यों, उसका कई दिन में तो होए ना, तो आज छोरी होई। फिर छोरी के घाट सै माँ, और फिर ये भी कोई कसर ना छोड़ते, बेटा की जगह तो उनने खड़े मिले हैं, और के चाहिए? या बात तो मैं मानां हाँ, छोरी कम कोनी होंदी, अर यो चल्या जा है, वा देख के राजी कोनी होंदी। ठीक सै, सारा बात ठीक सै, तू जाके अपना काम कर ले रसोई में। अर बोझ का काम नहीं करेगी बिल्कुल भी, तेरे तो बता दी सै मन्ने। कोनी करूँ। हाँ। फोन बाजे। ए, ले तेरा ऐसा, ले जा। सारी बात, मेरा तो कोई कोनी आवे। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। कुलदीप। के ढंग सै? मैं ठीक है बेटा, हो रहा के रच रहे हो? के रच रहा हूँ, नू सोचूं था इन्हें पड़वा के अर भाई कोठड़िया बना ल्यूं, आगे छोरी ब्याणी है। कबाड़ तो टपा दे ताऊ। अरे जदे सोचूं था, मैं दो आने आ जाएंगे। अरे यो पाड़ तोड़ की भाई मिस्त्री तै भी कह रखी है। अरे यो सरदरी जी काम आ जाए, भारी है यार। चलो देख ले, मैं नू था। हाँ, बता। छोरा लग रहा मेरे नौकरी। अच्छा। तो मैं नू था प्रीति खातर देख ले, समझ में आओ तो। बेटा, बात तो तेरी सही है, लेकिन तेरी ताई ने बूझूंगा मैं। तन्ने बेरा उसका स्वभाव किसा है? वे तेरी का ताई के करेगी इसमें? तैं देखा चाल के ना, पसंद आओ तो अपना ले जाइए पाछे ताई ने। नहीं बेटा, बूझनी तो पड़ेगी, बिना बूझे तो मैं काम कोनी कर सकूँ कोई, मेरा ही। चलो बूझ लियो फिर, कोई बात कोनी, तो बूझनी भी चाहिए ले। हाँ, और तू बता, ठीक सै ना काम चल रहा है? बढ़िया। मैं तो उस दिन भी आया था, गाड़ी ले आज मैं आ जाओ कि मीठा मुंह करवाई दूंगा। उस दिन भी ना है क्या, मलस पलस रहो, बेरा ना पड़ता तेरा। भाई, के बताऊं तन्ने कुलदीप भाई, मैं तो खेत में चला गया था और तेरी ताई ने कही गया था, कोनी ध्यान रही होगी, कोई काम लाग गई होगी। चलो कोई ना ताऊ, ठीक सै, किमे बात कोनी, टाइम लागे तो आ जा, रुकूं, हमने टाइम लागे जब मैं तो आ जाऊं मिलण फिटण, तो मानते कोनी कदे। ना बेटा, हम के दूर सां, आज ही बात करण लाग रहे सैं। चलो, सब बढ़िया ना? हाँ, वो सारे ठीक सैं भाई, यो एक बार बनवा ली हो, हाँ, बात बन जाता भाई। किस चीज की जरूरत हो तो टोक लिया रो। और किसने टोका है बेटा, किसी बात करे तो, हैं? ठीक सै, मैं जाऊँ, रोटी लेट हो फिर मन्ने। ठीक है। बता दियो बूझ के ताई तै। के बता दूं, के ना बता दूं? अरे भागवान, के करण लाग रही है तू? मैं तन्नै सारा टोहया, अर कुलदीप और घेर में के करे हाड़ै? चुप रह, टूणा करके आई सूं। टूणा करके आई है? पागल हो रही है? तन्नै के बेरा, पागल क्यों हो रही हूँ? स्याणी होगी मैं तो, न्यू तो नाश होगा इनका। अरे ये स्याणे घर खाणे हो हैं, किमे दुआने घर में है ना, वो तू स्याणे नै दिए, किमे आणी जाणी कोनी, झूठ बोलणे सुसरे नै। तन्नै के बेरा, इब देखी तू थोड़े दिन में भैंस भी कोन रहवै और गाड़ी भी कोन रहवै। बावळा हो जा के, सब बढ़िया करवा के ल्याई सूं। अरे देख, वो तो अपणी भलाई चाहवै है, तू ही से काम करण लाग रही। आज भी आया था, न्यू बोला प्रीति का रिश्ता करवा दूं। उसके बताए रिश्ते करूंगी के, मर गए के हम? लागे लुगे छोरा है। रहण दे, के बेरा कितना कटवा देगा छोरी की, मैं ना मानूं उनकी। तन्नै तो है ना, हमेशा मेरी माननी ही कोनी। तेरी तो मानूंगी, उनकी क्या खातर मानूं? अच्छा, आड़ै कोई देख लेगा ही। हाँ। सुनगी। अरे जिक्र ना कर किसे का के टूणा करया है। पागल सै के, सर फुरवाणा हमने। हाँ। जिक्रा कर की। अरे एक बात बता दूं, गली में आदमी तो कोनी दिखदे, दोपहर का टाइम सै। मौका तो होगा। मौका देख के आवै ना रात बरात में, दिन में चाल के आई सै तू। 12 बजे तै पहले करण का टूणा आयो। समझै कोनी बात नै। चल फिर आजा घर, नहीं तो कोई आ जाएगा। घर में। लगड़िया हुआ उनकी बात हम जिब्बे आ जाएगा। माँ। हाँ बेटा। मैं एक तो जाया उनका चाचा चाची और का। बेटा वो तो गए। गए? और शहर में गए वो तो, शहर में तो रहे हैं वो। आपने बताई भी कोनी मेरे तै। ए, मन्नै को मिल के गए ना, मन्नै ही बेरा लाग गया है कि वो चले गए। अच्छा। हाँ, और ताई ताऊ सैं उड़ै तो। वे आ गए। वो ही रहे उड़ै थे, वो तो शहर में तै आ रहे थे। मखा न्यू कह थे, हम तो उरै जी ना लागता, हम तो रहवां ए कोनी उरै। ना, ताई ताऊ तो सैं आड़े, और वो चाचा चाची आ रहे थे ना, वो तो उल्टे चले गए। दो ये बर्तन धो लूं दो चार सैं। हाँ, धो ली मैं। ए बेटी, तन्नै मना करी थी ना, काम कोनी करणा। माँ, ये बर्तन बैठ के धोणे, कुश्ती कोन करनी इनकी गैल, लो। तो छाया में धर ले ना। अच्छा, थम कित धोते? मेरा के बिगड़ै बेटी, हाँ। तेरे आसंग कोनी, नहीं ठीक कोनी, माड़ी सी घाम सेज जागा लाडो, रहण दे, आजा। धो लूंगी मैं, थम चलो भीतर। मानना कोनी भाई, या बहू भी। अच्छा, छोड़ दिए बस, शाम हाँ, शाम नै धो लिए, जा आराम कर ले, मैं और रसोई का थोड़ा काम सो कर लूंगा। हे भगवान, देख, सारे गाभे इस बाइक पे आवैं सैं इन्नै गेरने। इन पड़ोसियां नै भी लहू पी लिया जम्मा ही। चाची। हाँ बेटा। नमस्ते। नमस्ते बेटा। ठीक हो? हाँ, मैं ठीक सूं, तू बता बेटा। मैं भी ठीक हूँ। मैं एक काम आई थी। हाँ, बोल। मेरी माँ ने पीसे मंगाए हैं। पीसे मंगाए? कितने मंगाए हैं? 20 एक हजार रुपये। 20,000 रुपये? के करी बेटा तेरी माँ? वो तो मन्नै कोनी बेरा चाची। बेरा भी कोनी, भेज भी दी, हैं? आए बेटा, कै बै दे लिए, उल्टे देण का नाम नी लो तम। ए चाची, मन्नै कोनी बेरा, तन्नै देणे हो तो बता, अर ना देणे तो बता। देणे हो तो बता, अर ना देणे हो तो ये बता, ये कौन सा सवाल है बेटी तेरा? चाची, इतना तो बैंक आले भी सवाल जवाब कोन्या करै, जितने आप करण लाग रहे हो। आ बेबे, ब्याज लेवां हां के रुपये दे के नै? मैं कद कहूँ हूँ ब्याज लियो आप? फिर बेटी, तेरी माँ नै समझणा नी चाहिए? ले पाछे उल्टे भी कोन द्यो, कई एक बार रुपये देवां बेटी। तेरा भाई आवै सै, वो भी दे आवै सै, मेरे पै भी ले जाओ हो, करो के हो तम पीसा का? चाची, कोई जरूरत होगी जदे माँ ने मंगवाए है। थारी जरूरत पूरी कोनी हो बेटी मेरे तै, ठीक सै? रोज की रोज है ना, तेरी माँ नै समझा दिए, न्यू नाटगी मेरी चाची, कोन पीसे, जा कह दिए। ठीक सै चाची, तन्नै देणे ही ना थे तो पहले ही कह दे यार। कह दी बस, जा, न्यू ये सोच लिए बस, सारी बारे आ जा सैं मांगण नै, शर्म ए कोनी। ले तीसरे दिन ठाके न। और ताई, ठीक सो आप? हाँ, ठीक सूं बेटी। अब गोड्डा में होया आराम, वो तेल लेके आए थे जाके? ए, गोड्डा में तो इसा आराम हो गया, जणू मिस कर रही थी मैं। अच्छा। हाँ। फिर तो लेके जाऊंगी मेरी सासू नै भी, थोड़ा थोड़ा ये गोड्डा में दर्द रहा है उनका। अच्छा, ले जी बेटी। और डॉक्टर कै ले जांदी हाण डर लागै ताई। गोड्डा का ऐसा काम हो जांदी, ऑपरेशन बोलते हैं। डॉक्टर, ऑपरेशन तो कामयाब कोई नहीं, सारी लुगाई लंगड़ी हो बैठी है, 2-2 लाख रुपये ला ला के भी। जब्बे तो। और मैं तो निहाल कर दी। जे थोड़ा बहुत बच रहा हो शीशी में तो दे दिए, एक बार लगा के तो देख लूंगी, जे आराम होगा के। ए बेबे, तेल तो कोनी इतना है, सब बस में लग जाएगा। तो कोई बात ना, भला हाँ। थारा बेटा संडे नै मिल जाएगा वो। संडे नै मिल जाएगा ना, खाली शीशी दे दूंगी, उसकी फोटो उतार लियो और ले आइयो। ना, न्यू दुकाना पै तै थोड़ी, वो तो हाथ तै बनाता होगा। हाँ, सच्ची, ये तो ध्यान कोन करया मैंने। फिर? और बता, मन्नै सुणी है तेरे दिन दान चढ़ गए। हाँ ताई, जब बताण कोन देती मेरी माँ। अच्छा। और मैं जब तो कहूँ थी थमनै, थम आ जाया करो थोड़ी बार उठी नै। आ जाऊं के, वो तेरे चाचा चाची गए हैं छोटले ही, खाली करके सारा अड़ंगा खिंडा पड़्या है। माँ बेटियां नै 3 दिन हो गए संगवांदियां नै। यो तो हो जाता ही। हाँ। काम तो थामने बेरा है। और अरे के आ जा। माँ बस रात बड्डी होण लाग गई, दिन छोटे होण लाग गए। हाँ, तो टाइम में सा कोन लागा। ताकि मैं घाम हो जाए, तन मेरी आंखें में चौंधा लागे फिर। जब तो। और ठीक सै ले, पोता हो जाएगा हमारा। बढ़िया। और प्रीति, थारा है सबकी में। ए बेटी उरा, तेरी भाभी आ रही देख। प्रीति, तू तो आ जाया कर कम तै कम। नमस्ते, बैठ जा। ताई, साची बताऊं, इस प्रीति नै देख देख बहुत जी करा मेरा भी जींस पहरण का। और लिया करो थाम भी। घरा पर। ए बेबे, के करूं, पहरणा हो तो पहर लूं। इब तो तन्नै वो मेरा पोता होगा ना, वो पहरा होगा जींस बढ़िया वाली। सच्ची गुग्गी बात। भरी रहेगी। हाँ, कदे ये कुर्ता भर दिया, कदे ये भर दिया। मूत दिया ताई। क्यों, मन्नै क्यों भरेगा, थमनै भरेगा। क्यों प्रीति? सही कह। थारा पोता थम पालियो। इब हमनै तो भरेगा, भरेगा, दूध तो तू पियाओगी, दूध पींदा पींदा मूत दे। और नन्नू कर, चाय बना दे। ना ताई, चाय तो रहण दो, गरम घणी हो है, डॉक्टर नै बंद कर राखी है, मेरी दवाई चल रही है ना। ए बेटी, चाय का तो नाम सै, दूध में पत्ती गेरूं, जो मैं दो दाने दिखा करूं, और तेरे सहारा मैं भी पी लूंगी। ठीक सै बना ले तू, ले मैं बना लूं फिर। ना, ना। ले मैं बना लूंगी। तू बैठ, इतने दिन में तो आई सर, तन्नै तो करना कोनी काम, चल थोड़ा ही करया कर, यही काम कर ले तेरी सासू। मेरी सासू ए ना करण दे, बेड पै तै कोनी उठण दे। ना बेटी, बेड पै तै तो ले उठणा ए सै। न्यू है ले पाणी का घड़िया तो तेरे पै को, तेरी सासू पै कोनी, तू लिए ये बाज की। ना, कोनी जाणे कोनी दे घर तै बाहर। अच्छा। माँ नै भी गैस के ऊपर सारा सामान धर राख्या है। बन गई है? ना माँ, बन जाएगी थोड़ी देर। ले, ये दो पतासे लूण गेर दिए इसमें, हर साइड दे लिया दे बना के। के है माँ, मन्नै चीनी गेर दी, ये पतासे क्यों गिरवाण लाग रही है? जितना काम कहूँ ना, इतना कर लिया कर बेटी। चीनी गेर दी तो इसनै काढ दे, अर दूसरी चा चढ़ा के दोनों पतासे लौंग गेर दे। मैं ले आई सूं किसे पै ये भगतणी पै। इससे क्या हो जाएगा माँ? इसतै तन्नै कोनी बेरा, बालक सही रहेगा। ठीक सै माँ, बनाऊँ। बनाऊँ सूं, लेक्चर दे जाके। देख, सुत्ती पड़ी है बावली। प्रिया, ए प्रिया, उठ बेटा। हाँ माँ, के टाइम हो गया? के टाइम तो घणा ही हो गया। न्यू कहूं थी, मैं इसनै पाणी प्याण गई थी, ना तो पाणी पिया अर ना सानी चर राखी अर ना दूध दिया उसनै। माँ, कल थारे बेटे नै नुहा दी थी, वा घाम में बंध रही थी, फिर सीधी नुहा दी, उसकै ठंड तो ना बैठ गई। बेरा ना भाई, मन्नै तो। और देख ना, एक हांडी, एक लाडू अर लौंग पड़ी है और ठाण में। ठाण में पड़ी है? हाँ, मन्नै तो लागे किसे नै किमे कर दिया बेबे। ना माँ, न्यू कोई कुत्ता कात्ता ठा लिया होगा, ये बहम ना करया करो थम। बहम मर साची है बेटी। अच्छा, एक बात बताओ, घेर का गेट बंद करके आवां, कौन क्या कर देगा? सब नै ठीक ठाक बांध के आई बेटी, जमा सही। माँ, सब नै डर रहा करे, कदे कोई गलती तै देख लेगा तो के कहेगा, न्यू किसे के घरां में बड़न की किसे की हिम्मत ना होया करे। कोई कुत्ता कात्ता ठा ल्याया होगा, किसे नै चौराहे पे किमे धरया होगा हांडी में मीठा सीठा, वो कुत्ता ठा ल्याया होगा उसनै बस। ना तो छोरा मानै अर ना तू मान इन बातां नै। बेटी, मेरै पूरा शक सै, पूरी हांडी धर राखी सै। तो माँ, एक काम करो, लेके राम का नाम तेल गेर के आग ला दो। मैं तन्नै बताऊं हूँ, अर बड़ी ध्यान तै जाया कर तू भी, ना दोफार में लिकड़या कर। कड़े जाऊं मैं, आज ताई अर कै जरूर गई थी, बाकी कितै ना जाऊं मैं तो। ताई अर कै गई थी, सौ चौराहे पड़े हैं बीच में कै। हाँ, पड़े हैं चौराहे। कोई ना, उसकै आग लगा दो अर मंदिर में गंगा जल धरया है, वो गंगा जल छिड़क दियो सारै। कोई ना माँ, छोड़ो, भाई बात सै, अंधा की माखी राम उड़ावै, भगवान है रुखाळा। अपणा आळे काम तो मैं करूंगी बेटी। ठीक सै, ज्यादा बहम ना पालो। उस भैंस नै वो गोला बना के दे दो, लाडू सा दिया करते, और उसकी खांड की बोरी की धूणी ला दो। वो तो हो जाएगी ठीक, नासा का पाणी लिकड़ जाएगा, हाँ, वो बीमार है। बोरी ए लेण आई सूं मैं, माँ पुराणी बोरी के। ना तू लेट जा, रहण दे, मैं आपे दे आऊंगी। तू मानना ना छोरा, मानना ना, मेरे तो समझ में कोनी आवे, ये टूणे टपोणे कौन करे सै? हे भगवान, सा कौन करे था? आ गया बेटा। माँ। हाँ बेटा, आ गया। आ गया। बैठ जा। बैठ गई बेटा। न्यू कहूँ थी, भैंस बीमार होगी बेटा अपणी। फोन कर दे डॉक्टर धोरै, आ जा मारो। डॉक्टर वाली बीमारी कोनी लागदी मन्नै उसकै। डस्ट वाली बीमारी कोन लगदी? हाँ, ठाण में ओड़ बड़ा तो है ना घड़ुआ टेक राख्या है, उसके म्ह लाडू और 11 रुपये और एक चुंदड़ी सी और लौंग और इलायची और एक पतासा। ए माँ, कोई धर गया, लाडू तड़ लिया, मैं खा ली माँ। खा ले तू। पखोला तो बीमार होगी उसते, तू और हो जा। ए माँ, न्यू ना होया करै किमे भी, क्यों बावली हो रही तू? तम मानो क्यों कोनी, न्यू बता दो तम। मेरा वाइस इसमें ना दुनिया चांद पर जा रही, तू ही टूणे टाणे चक्कर में पड़ रही। मैं साची पड़ रही हूँ, मेरी माँ से बीमार होगी इसते। तो डॉक्टर ने बुला माँ, टूणे तै कुछ ना होंदा। कर दिया फोन मन्ने डॉक्टर धोरै भी। हाँ तो बस वो दवाई दे जा, ठीक हो जाएगी। और धूणी भी दे आई बोरी की, और गोला भी दे आई, मैं सारे काम कर लिए। फिर क्यों दिक्कत मानना है तो? देखूंगी, फर्क लग गया तो, नहीं तो मेरे तो 100% टूणा फर्क लाग जाए किमे, टूणे टाणे ना होंदे न्यू। आजकल कड़ै ये बात रहेगी, पहले आती माँ ये टूणे टाणे की। बड़े चक्कर में पड़ रही तू, बावली हो रही भगवान, इन बालकां ने कौन समझावे, नहीं तो वा बहू कहे माँ। अच्छा, एक वो घड़ुआ धरया, दो लाडू धरया तो किमे दिक्कत हो जाए? हाँ, थोड़ी नहीं, घणी। ठीक सै माँ, मैं तो के बताऊँ, मैं तो मानता कोनी इन चीजां में। अर दूध वाली भैंस के ठाण में थी, वो दूसरी झोटी का किमे कोनी हो रहा, क्यों उसके ठाण में कोनी थी? ए माँ, ठीक सै, मैं आया हूँ थोड़ी बहुत देर में, तैं सिर में दर्द कर दी, नहीं, नहीं, बात बता के ना, उन्हें कह दे, फिर मुँह हाथ धो, रोटी राटी घाल दे, रोटी खा लूँ। ठीक सै। भूख लग रही है, ठीक सै। ठीक सै। अरे इन बातां मत सोचा तो घणा हो, ये चीज सोचा ना, पर न्यू है, टूणा है, ये हो गया, हो गया। के बेरा आजकल सौ दिक्कत हो डांगरां में, के रहा के दिक्कत सै? दुनिया का भड़क सै अपनी। अक इनके कुकर हो रहा है इतना फायदा, डांगरां में इनका छोरा नौकरी इसका लागे, गाड़ी ये ले आया। आ तमाशा भी लिया, देख लिया किमे ना होंदा न्यू। और न्यू जरा तो के हो फिर? और किसकी कह दूं? तेरे सागे आळां ने सुहाण सै तेरी? अक ये छोरा किस बळ कमा के निर्धन जोड़न लाग रहे हैं। इसी बावली बात करै माँ, ले सागे आळां सुहाण कोनी, खूब राजी हैं, 10 बर मैं मिल के आऊं हूँ, किमे कोनी। तू ये मिलण जा है, बहू मिलण चली जा है, अगली एक दिन भी कोनी झांकी सै अपणा आके ना। आ जाएंगे, किमे बात कोनी, टाइम ना लागे, खेती बाड़ी का काम हो जा, डांगरां काम हो है। न्यू कहूँ था माँ, प्रीति है ना, उसके लक्षण ठीक ना लगते मन्ने माँ। मन्ने छोरा गेल देखी थी बाजार में, बाइक पे बैठी थी, मन्ने देखी ना एकदम मुंह फेर लिया। ना तो बाइक रोकां, बोलां भाई किमे नहीं। ताऊ और ताई तड़ै दुखी होए रहे हैं, अर वा गुलछर्रे उड़ांदी हांडै। ठीक सै। एक बात सुन ले, जो तन्ने देख लिया ना, अपने मन में रख लिए, जाके कह ना दिए, वो तेरे सिर घल जाएंगे उल्टे। ए माँ, किसी बात करै? किसी बात करै सै? बताने का फर्ज तो बणा है। कल न्यू कह देंगे, यार, तू अच्छा बेहुदा है, तन्ने देखी फिर बताई भी कोनी म्हारे ताई। आजकल किसी का कहण का टाइम कोनी रह रहा बेटा, आजकल किसी की कहवांगे अच्छी। किसे की के माँ, पड़ोसियां थोड़ी है, सागी ताऊ की छोरी है, बता। बेबे मेरी तो, नहीं बताऊंगा तो किसने बताऊंगा? हाँ, इसे पे मरी जिए तेरी बेबे सै। ठीक सै ना, मन्ने कह दी ना, कह दी। माँ, बस तो बहन कौन सी बात करे जा, उन्हें कह दे रोटी दे देगी। हाँ, रोटी घलवाऊं हूँ मैं, और इस बात ना आड़े भूल जा, ठीक सै? ठीक सै माँ, सारी बात ने भूल जा। कसूता आदमी है, नू भी ना बूझता कि तने रोटी पानी खाई है, कोन खाई, तबीयत ठीक सै कि नहीं। तो रोक टोक ला रखी किसे ने रोटी खाने पर, किसी बावली बात करे जा, कोई रोका के मत खावे, खा ले। मेरी इतनी हालत खराब हो रही है, सवेर का पेट में दर्द होने लाग रहा है, डरती माँ तै भी कोन बता रही मैं तो, किमे खाया कोन जा रहा मेरे पे। सवेर के खाया था, बासी बुसी नहीं खा लिया किमे? कुछ भी कोन खाया। जिस हिसाब तै डॉक्टर ने बता रखा उस हिसाब तै खाऊं मैं तो, किमे कम भलाई खाऊं। तो पेट में दर्द क्यां तै हो गया तो? के बेरा, गोली भी लेके देख ली मन्ने तो। किमे बाहर सामान तो नहीं ठा लिया था? कुछ ना ठाया, काम करण तो ना देती माँ। हर मेरे तो बर्दाश्त तै बाहर हो रहा है दर्द, इतना थोड़ी होया करै न्यू। भूख की बात नहीं हो रहा है, देख रोटी खा ले फिर। तो भूख लाग रही हो तो रोटी ना खा लूं? तो फिर नुकसान से क्या दिक्कत होगी? मन्ने डॉक्टर के ले चलो तो। अरे माँ तै कुछ ना बताओ यो एक बार। अच्छा, वाह भी वाह, बहुत बढ़िया। मैं ताई और कान चली गई थी और माँ नाटे थी बार बार उड़े जाण तै। उड़े भी ताई ने धक्के तै चाह प्या दी। डॉक्टर चाह की भी नाट रहे हैं। तो मुंह जबान कोनी के, नाट जावां ताई ने, डॉक्टर नाट रहे चाह ताई। पर तेरी भी जीभ डटे थोड़ी है, सोची मार लेगा धक्का, उड़े त पीण ना दे माँ। मैं नाट गई थी ताई ने, पर कोन्या मानी ताई। अरे ये बात करे जाओगे, डॉक्टर के ले चलोगे? लेके जानी पड़ेगी रात ने, इसे डॉक्टर को नड़ लो तो। के बात? प्रिया, ए प्रिया, उठी कोन बेटा तू? माँ। हाँ। उठ गई थी, नहा धो ली। मेरे तो हिम्मत ही कोनी हो रही कि काम करूँ। नहा धो ली, फिर उल्टी सोगी? के बात? कल रात में डॉक्टर के गए थे हम, घणी वार हो गई थी, हम तो सुते थे, बताई कोनी मन्ने। और माँ, गड़बड़ हो गई मेरे तो। गड़बड़ होगी? फिर मेरे तै बताई क्यों कोनी तू रात नै? माँ, बाहर गए थे डॉक्टर के, एकदम तो पेट में दर्द उठ गया, थम सो थे, फिर मैं सोची क्यों परेशान करी। बेटी। रात में अल्ट्रासाउंड करा था डॉक्टर ने। हाँ। बोला धड़कन ए ना दिखती। बालक धड़कन ही कोनी थी? बेटी, के आस लगाई बैठी थी मैं। तेरी ताई के गई थी तू? हाँ। के खाया था उड़ै? किमे ना खाया उड़ै तो, चा पी थी माँ। ए, मन्नै मना करी थी ना, उनका घर का पाणी भी कोनी पीणा बेटी। माँ, क्यों वहम कर रही है? चा तै के हो जाएगा? तू मान्या कर, यो तो रोणा थारा, तम मानदे नहीं मेरी बात। तो चा तै के हो जाएगा माँ, नू बताओ। अब प्रीति बना के ल्याई थी और ताई तो मेरे धोरे बैठी थी। प्रीति नै तू भली मानै है के? प्रीत। मैं या बात कोनी कहती, पर थम नू देखो ना, छोटी मोटी भी किमे गड़बड़ हो जा, थम सीधा उनका वहम करो, नू थोड़ी होया करे। भगवान नाम की भी किमे चीज सै। मैं बीमार होई, तेरे तै बताई ना मन्नै, झाड़ा लगवाए तो ठीक होई सै वा। अर वो बता दी पंडित नै, अक इसके किमे न किमे ऊपर की होई सै। अच्छा, मतलब पंडित भगवान हो गए हैं? हो गए क्या तो कोनी? वो इब क्यूकर ठीक होगी झाड़ा लांदे? माँ। हैं? इस बहम की तो कोई दवाई सै कोना, अपना ही मन समझाणा पड़ै है, और कुछ ना होंदा इन चीजां तै। सब कुछ हो सै मन्नै तो, ठीक सै ना? और तम अच्छा, आप ही पूजा पाठ कोनी करते, नू बताओ? करां हाँ। तो फिर बस, जिस घर में पूजा पाठ होंगी, उस घर में ये चीज क्यों काम करेंगी? करे हैं बेटा, बाहर की चीज ले आके छुटवा दे सै, मान्या कर बेटी तू। हे भगवान, इब थारा कहण का मतलब यो है कि मेरा गड़बड़ चा तै हुई? हाँ, चा तै हुई सै। चा में किमे 100% किमे न किमे मिलाया सै उननै। अच्छा, किमे मिलावेंगे तो मन्नै बेरा नहीं पटेगा? तू नू ना देखै थी, हैं? तो ताई तो मेरे धोरे बैठी थी, प्रीति के मिला देगी, नू बताओ, के जाणै वा? प्रीति तो सबकी बुआ सै इन कामां में, और कोई घाट कोनी उनका घर के, तीनों के तीनों एक से सैं। हे भगवान। हाँ, उनका सुहाण कोनी जम्मा भी, उनका मेरे बेटा होणा की सुहाण कोनी थी बेटी। तन्नै बात सुणी हो ताई की, जब तू बोल रही है बात, ताई इसी अच्छी अच्छी बात करै थी, बेरा है, नू कहती, "बेटा, काम भी ना करया कर घर का, और तेरी सासू पे भी ना बणै ना, तो प्रीति नै भेज दिया करूँ घर का काम करण नै, ना तू बोझ भार ठाइए।" वा तो इसी राजी हो रही थी। हाँ, राजी हो की तो करया करी काम। तो तन्नै गुस्सा में बोल रहा है, वा तन्नै देख के राजी नहीं होवै रे, तो मतलब कुकर तन्नै खुआ प्या दे रे वा? मतलब राजी बोले तो भी दिक्कत है, वा छो में बोले है तो भी दिक्कत है। छो में तो वा बोले कोनी, मीठी छुरी सै वा, कती भी नहीं बोले। क्यों, गाड़ी ल्याए जब तो वे कोनी आए थे? हाँ, तो सुहाण कोनी थी उसका। राजी बोले तो भी सुहाण कोनी, और छो में बोले तो भी सुहाण कोनी। कौन सा बल चल रहा है माँ? बता दी मन्नै तू, उनका घर नहीं आगै तै नहीं चली जागी। आ चली जा तो किमे खावैगी नहीं, पहले बता दी सूं मैं। जाण की टाल कर दूंगी। हाँ, बेशक कर दे टाल। ठीक सै। हाँ, बस तो, ये तो कर दिया म्हारा सत्यानाश उननै। के बेरा के खुआया सै, के नहीं। ठीक सै माँ, कोई ना, जाओ कर लो तम काम। हाँ, कर ल्यो तम काम। मैं तो काम पहले नाटूं थी बेटी। अन उदन कही थी ना जाइए, ए जमा गई सै। कहणा है कोनी सुणना इसनै कदे भी, ना और रिंगट सुणै। वहम हो जा माँ का। बता, चा तो ताई नै भी पी थी मेरी गेल्या बराबर, ताई का तो किम्मे ना होया। राम राम ताई। राम राम बेटा, ठीक सै? बढ़िया ताई, तू बता। बस भाई। आवे भी कोनी कदे, के बात है, मिल फेट लिया कदे। भाई के आऊँ, इसमें आँख में दिक्कत हो रही सै मेरे। और डॉक्टर नै नू कह रखा है, घाम लिकड़दे तो भीतरे रहा कर। यो रासा हो रहा सै। डॉक्टर की घणी ना मान्या ताई, डॉक्टर तो घर तै कोनी लिकड़न दे। दिखा ले वहाँ तू, कहवै तो चल डॉक्टर आँख आला कै। दिखा तो लिया हुआ है तो ठीक सै, या बात भी तू ए कहा करै। ताई डॉक्टर की माननी चाहिए, तम घर आए बाद ना बण्या करो, तू ए कहा करै। माननी चाहिए, राह सिर की बात है, नू आण जाण नै डॉक्टर थोड़ी नाटै हैं। और सुणा, ठीक सै, तेरी माँ ठीक थी? बढ़िया। सारे बढ़िया। ए, पड़ोस के पड़ोस में रह के ना नू बूझनी पड़ती, तेरी माँ ठीक सै, तेरा फलाना ठीक सै। दो ढंग पर के चाले हो रे। आऊंगी बेटा, ठीक है, हरिया बात तो तू दूर जाया जा सै, लवै कोनी आया जा। तो मन की बात हो जा ताई, दूर भी जाया जा है, लवै भी जाया जा है। और? नू कहूँ था मैं, ताऊ कड़ै? ताऊ किते ताश खेलता हुआ, तन्नै बेरा ए सै, के काम करके न्याल करया करै। काल मैंने बाजार में प्रीति देखी थी कि छोरा के पाछे बैठी थी मोटरसाइकिल पे। छोरा के पाछे? हाँ, और मन्नै रुक्का मारया, एक बार देख के ना मेरे कानी, हाँ। और मुंह फेर लिया। न्यू तो मानदी जांदी कोनी भाई, देख्या, तू नू बता अपणा हो के ये बात कहवै, तन्नै सुथरी लगी ये बात कहण देणी, हैं? छोरी मेरी इसी सै ए कोनी, बिना काम की वो लाग रहा छोरी नै बदनाम करण। भाई तू घर का हो के या बात कहवै, बाहर का हो तो सुलटी जा किमे, और काल तो सगाई भी कोनी होगी, नू कहोगा तो तू। ये तो किसी बात कर रहा तू तो। मेरी माँ सही है कहती फिर, भाई रहण दे, बता रखी है। मन्नै भरोसा कोनी के मेरा बालक पे भाई इसी बात करै। देख ताई, मैं तो बेबे समझूं, तम ना घर के हो जमा, ताऊ ताई हो सागी, कोई फर्क कोनी, माँ बाप बराबर हो। जा म्हारी आगी अर मन्ने बता दी, इब चाहे मेरी गलती लगा ले, चाहे अपनापन लगा ले, बाकी तेरी सलाह। घर का समझा ना, पकड़ के चोटी ओड़े मारा, मन्ने कोनी कहना और। आया है उरे बिना बात। माँ, भाई के लेण आया था? भाई तो के लेण आया था, तू नू बता किसके पाछे बैठी जाती? किसके पाछे बैठी जाऊं थी? के कहण लाग रही है तू? दिखा यो थप्पड़ है, वो झूठी ना कहवै। नू कह था किसे का पीछे बैठी जाती। माँ, तू बावली हो रही है के? हाँ, बावली हो रही सै। तन्ने बेरा कोनी मेरा? तेरा भी बेरा सै मन्ने, और उसका भी बेरा, वो झूठ ना बोल रहा है। वो अपनी भाण समझा जिद आया था। ए माँ, तू तो बावली हो रही है, वे अपणे तै जळै है, जद कह के गया है वो। अच्छा, या बात तो बेटी तू सही कह, जळै तो है वे। ठीक सै, तो जिद्दे कह के गया सै, कहण दे किमे आट कोनी, तू सही सै ना। ठीक सै, तू अपनी जगह सही है ना। माँ, मैं तो सही हूँ, तन्ने बेरा कोनी मेरा। बकण दे, दुनिया की कोनी सुण्या करूँ मैं। ठीक सै माँ, मैं तो पढ़ूँ हूँ। बस ठीक सै, पढ़ ले। आया और चौधर के फार्म भरा सै। देख बेटा, अपनी भैंस मर गई, हैं? तेरे गड़बड़ होगी बेटा। के के करूँ, ताम मानो क्यों कोनी मेरी? मान्या करो। माँ, थम तो कहो थे ठीक होगी भैंस, झाड़ा झपटा करवाया है। कितनी देर खातर? थोड़ी देर खातर, हैं? पाछे तो पड़गी पां पसार वा। ना तो छोरा मानना, ना तू मानना। और मेरा पक्का शक सै इस बात का, तेरी ताई करदी पाओगी ये चीज, क्योंकि मन्ने घेर में तै लिकड़दी देखी सै वा। तो घेर में तो भी चला जावे, गोसे लेण चली गई होगी, किमे रोटी राटी बच रही होंगी, वे गेरण चली गई होगी भैंस ने। क्या हो गया? ये क्या हो गया? इस बहू ने समझाओ बेटा, ताम क्यों कोनी मानो? के बात हो गई माँ? भैंस मर गई। भैंस मर गई? और के बेटा? न्यू तो आराम हो गया भैंस का, दम चला है। थोड़ी सी देर होया था, वो झाड़ा लग गया इतनी देर, कोनी असर करया उसने। तम तो मानते कोनी कुलदीप। इनके गेले लग रहा है, उजाड़ पुजाड़ होने लग रहा है घर में। माँ नू कहे, ये सारे काम ताई करण लाग रही है। तन्ने भी उस दिन उनके घर में जाके चाह पी, आंधी तेरे गड़बड़ होगी, रात भी ना टपी। ए माँ, ये बावली बात ना पाला मन में, ठीक सै? पहले के डांगर मरे कोनी, पहले मरे है का डांगर। बेटा, इस तै फालतू और के करवा के मानोगे? मैं मर जांगी या और किमे घटना घट जाएगी, जिद मान जाओगे? माँ, उनका जाके सिर फोड़ दिया के ले, चल तेरली बात ऊपर रख ले, उनने कर भी दिया, के करा फिर, के इलाज है? नू कौन करा था, नू थोड़ी करा रे कोई। मैंने देखी बेटा, तेरी ताई अपने घेर में तै लिकड़दी। अपने घेर में के करे थी ताई? अब वो तो यार गाले गोसे लेण आई होगी, म्हारे गोसे पावे उसने। किमे भी काम हो जा। अरे तो अपने घेर में ऐसा तो किमे गेरण आ गई होगी। के आगी गेरती वा मेरी भैंस ने खागी, मेरा पोता और या पोती और उसने भी खागी। इब के करूँ, ताम मानो कोनी भाई। कोई ना माँ, टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। ठीक सै। ला ले मन्ने। गंगा जल छिड़क दी सारा घर में। ठीक सै, धूमनी दे दी शाम ने। हमने कितने दिन हो गए मन्ने समझांदी, समझो कोनी तम। तो के करा माँ, नू तो बता, यो इलाज है भाई। चल तेरी बात बड़ी कर ले। इलाज यो है बेटा, उन तै कत्ती कट कर दो, अपने घरां नहीं आने चाहिए, आप भी कोन जावां उनका। तो मैं तो टाल कर दूँ, मैं तो कुछ जानना नहीं। ठीक सै, आज गया था, वो तेरी बात सै, मन्ने ताई तै कही, ताई बोली, भाई, हूँ झूठ बोल रहा है, म्हारी छोरी तिसी कोनी। फिर मैं तो चलो सबर हो गया, मैं कोई बात ना भी, मैं तो आऊँ जाऊँ कोनी, ठीक सै। ये मतलब है कि इसका तो जानदी कोनी अपने, ठीक सै, बस बंद होया। कहा यार उनने, मान गए वह फिर? ना, कड़े मान गए। फिर मैं पहले नाटी थी बेटा, अड़े खत्म कर दे बात, तेरी कोन मानना, तेरे सिर पर चढ़ेंगे मैं। टेंशन ना ले, के कोन जाऊँ मैं। ठीक सै बेटा, इब भी मान जाओगे तो भी राजी सै, घर में किमे आग लेना हो जाएगा। आए, के कर गया? किमे कोन करे, काम करूँ सूं बेबे। कर ले, और ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक। आ जाया कर, कोई गेड़ा को मारा ना। ए बेबे, छिक रे हम तो थारे घर तै आके। क्यां तै ए? नू क्यूकर बोली? तन्ने बेरा कोन के? मन्ने के बेरा? म्हारी भैंस मरगी। भैंस मरगी? और के? आए, किसे ने जिक्रा भी ना करया। जिक्रा के करन थे तेरे तै? जब के कहूँ इब तन्ने, के नहीं? बहू कह गड़बड़ होगी। गड़बड़ होगी? आए, नू क्यूकर होई, बता। भोली ना बणो। क्यों? सारी बातां का बेरा है तमने। मन्ने के सपने आवे सै? सपने न्यू बता। कोई बताओ जिद बेरा पाट्या करे। हाँ, ठीक कहो सो। कोई ना और देगा भगवान बेबे, तो काचे फल चले जा, कोई पाका और कोई काचा, या तो होंदी आई बेल का, कोई कड़वा। विमला, अच्छी बात कोनी जो म्हारे गेल तम करो हो। हम के करां हां? मन्ने घेर में तै लिकड़दे देखे थे तम। आए फिर घेर में तो कई बै चल जा रोटी राटी देण ने। फिर के बात होगी? गां बंध री है, रोटी दे के आवे? तो छाणस छुणस तू घाघरा गेर दिया कर भैंसां ने। गेर दे, छाणस की कही थी, न्यू कोन कही ठाणा में टूणे कर दे। टूणे? हाँ। किसी बात करा, मन्ने तो कदे जाम के भी ना देखे टूणे। सारा बेरा मन्ने, जड़े किसे हो है? हांडो तांतरियां के, जा जा किन्ने बुझाळा के, कदे कित्ते, कदे कित्ते। एक बात बताऊं, किसे का नाम भी ना लिया करें इसी सी बातां का। अरे मन्ने तो जाम की ना देखी मेरे खानदान में पूरे में। मैं तो अपणी नू सै भाई, दीवा बाती घर ने कर ल्यूं सूं, उसने तो तांतरी समझ रही हो, तो बेरा कोनी बेबे, किते जाण का ए काम कोनी। बहू ने के खुआया था? किसकी बहू ने? म्हारी ने। मैं के खुआऊं थी? ए बेबे, रहण दे बिमला। ए बेबे, बहू किमे खा के कोनी आई, एक दिन गई थी म्हारे तो, अर मैं बोली, "चाह पी जाइए बेटी।" वो चाह सै ना, कप में धरी धरी रह गई, वा भी छोड़ आई। पी भी कोनी बहू ने तो, न्यू मुंह लगा के जिद्दे धर दिया। ठीक सै बेबे, ना हम थारे आवां, ना तू म्हारे आइए, हम तो धाप लिए। ए बेबे, न्यू आणा जाणा बंद करा ना, तो दब कर दे। अर हम कद सी तेरा आखी बैठा सां, कोई बात कोनी, हम तो अपणे समझ राखे थे। अर तेरा बेटा कोनी, बेटा मेरा सै अर मेरी बहू सै वा। मैं ये काम करूंगी के ओड बड़े। ठीक है सै बेबे। हाँ। तेरा खुशी होंदी ना, उस दिन मंदिर में बुलाई थी, गाड़ी की पूजा करा थे, जिद क्यां तै कोनी आई? हैं? मेरे पैर में दर्द था, क्यूकर आंदी? जेठ भी कोनी आण दिया, छोरी भी कोनी आण दी। मन्ने कोई ना रोक्या, वो आपे ना आए होंगे बेबे। हाँ, आपे कोनी आए होंगे, रहण दो, ठीक सै। ए बेबे, ठीक सै और हो जाएंगे। हाँ, ठीक सै हो जाएंगे, होंगे, कोई कोनी किसे ने मारे, बड़ी बात करे तू तो, पागल हो रही सै, नुए मेरे पाछे। ये गंदा सड़की करण लाग रही है। चश्मा पड़ गया इसमें ड्राम में। ये काम करा कर, और वो छोरी कित सै, इतना ही ना लिए, के टाइम हो रहे हैं? मन्ने के बेरा कित सै, फोन तो थारे पे है, मिलाऊं तो कित तै मिलाऊं? तो फोन तो मेरे धोरै है, उन्होंने देख लेने, देखना चाहिए भाई, के टाइम हो रहा है। फिर तम भी तो देख सको, या बात है। ले इब करूँ हूँ। बेरा ना छोरी ने चिंता ए कोनी घर की, भाई के टाइम हो रहा, चालूं घर ने। हेलो। हेलो। हाँ प्रीति। हाँ बाबू। कित है बेटा तू? बाबू, मैं उरे ही हूँ, बताओ। ए, उरे कित सै? घर ने कोनी आई इब ताई? बाबू, मैं कोनी आऊँ। हेलो, यो के कहे बेटा, मैं कोनी आऊँ? सही कहूँ बाबू मैं। के सही कहण लाग रही तू, बावली हो रही के? हैं? बाबू, मैं बावली कोनी हो रही। तो? मेरी बात सुन लो, मैंने कोर्ट मैरिज कर ली है। हैं? ऐ क्यों थी बाबू, मैं सही कहूँ। बेटी, यो के कहण लाग रही तू? हाँ, तने कदी शर्म कोनी आई? बाप की इज्जत कानी कोनी देख्या तने? हैं? तेरी छोरी ने तो नाश कर दिया। के कहवै है? के कहवै? ले कर ले बात। प्रीति। हाँ माँ। कड़ै है तू? माँ, मैं जड़ै भी हूँ, ओड़ै सही हूँ। सही का के मतलब? माँ, जड़ै भी हूँ, मैं सेफ हूँ, ना टेंशन लेवे तू। सत्यानासण, डूब के मर जा किते कुआ जोड़ पाओ तो। तू बात भी करा म्हारे तै, शकल भी दिखाओगी के? ए, कीड़े पड़ेंगे तेरे, तेरे बाप के धोळ्यां में धूल गेर दी। सत्यानासण। और म्हारे आगे पीछे कौन था? तेरे ऊपर तो गुदड़े लाद राखे थे बेटा। और तन्ने बाबू, यो रो के किसने दिखाण लाग रहा है इब? और किसने दिखाऊं, कौन से कुएं में पड़ूं, नू बता दे मन्ने। कुलदीप सही कहा करता, आया था 2-3 दिन पहला मेरे ती कहण, मन्ने थारे आगे कहणी याद कोनी रही। सही कहा था कुलदीप, 2-3 दिन पहले आया था, थारे तै बताणी याद कोनी रही, नू कहता, एक छोरा गेले बैठी जावा तेरी छोरी, अरे मन्ने मानी कोनी उसकी। हेलो। बात मानी कोनी। हेलो। हाँ बाबू। बेटी प्रीति, आ जा तू घर ने, नू ना करे। बाबू, मन्ने कर लिया ने, जो सही करया है। बेटा, माँ बाप की इज्जत, अब तेरे ऊपर म्हारे गुदड़े लद रहे थे। बाबू, इसी कारण तो मन्ने बताई कोनी आप तई। बताई क्यों ना बेटा, हम धूम धड़ाके तेरा और किते ब्याह कर देंदे, तन्ने के करया यो? जो मन्ने करया सही करया बाबू। अरे मेरे धोरै फोन ना करियो आप। काट दिया फोन। किसने बेटी कवाया, काली नागण थी दुश्मन म्हारी। तेरी स्थिति हो जा रही है, सुन गई? कुलदीप कैसा छोरा लाग रहा है, रिश्ता करवा के नंबरां हो जांदे आज। हैं, वो इतनी चिंता करे और तन्ने लुगाई, वो बसण नहीं दिए, देख ले। हैं, टूणा करके आई थी ने, वो भैंस मर गई। ए, बहू के गड़बड़ होगी। तन्ने नाश तन्ने करया है घर का, अर मैं समझाया करता। मैं, मेरा बेटा है। किमे ना करया मन्ने। किमे ना करया तन्ने, रहण दे तू। हैं, इब किते जाण जोगी कोनी अभी, गाम में मुंह दिखाण जोगी कोनी। अर चाल कुलदीप धोरै, इब किमे ना बिगड़्या है, वो किमे न किमे रास्ता निकालेगा। चल। आ ले। माँ बहुत उदास हो रही है, किमे गाय भैंस ल्याके बांध दे उस कुत्ते के, जो भूल पड़े किमे। अरे तो ल्यावांगे, बाहर ना थोड़ी खड़ी है, अब ले ल्याके बांध दो। करो, मैं बातां का रट्टा मार जा, तो मेरे भी बहम सा हो गया, मन्ने भी शक सा हो गया। दिखा लो किसे स्याणे सट्टे के, कोई पतड़ा आला हो। टाइम बावली होगी मन्ने लागे। कोई ना। आ जा, के बेरा घर ना पाओगा नहीं, गाड़ी तो खड़ी है। ताऊ। कुलदीप रे। हाँ ताऊ। बेटा आ जा, बाहर आ एक बार। हाँ ताऊ। भाई, के ताऊ, कितने जोगे कोन रे? के बात भी होगी ताऊ? के हो गया विमला? प्रीति। प्रीति? गई। कड़ै गई? ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? और कोर्ट में ब्याह कर लिया भाई। कोर्ट में ब्याह कर लिया? के करां बता? हैं, इब रो है कर्मा ने। मन्ने कही थी, मैं कुलदीप छोरा बताओ लागे लुगया। मानी नहीं मेरी बात इस लुगाई ने। कुलदीप ने तो और भी किमे कही होगी। मन्ने तो दो चार दिन पहले बताई थी, तो मन्ने देखी थी छोरा गेल्या। मेरा मुंह क्यों फूक्या उस टाइम तन्ने? मेरे याद कोनी रही। अरे मेरी माननी भी कोनी इसने जी। मन्ने के बेरा था। अक भाई। न्यू कर जाएगी। बेटा, किते जोगे कोन रही। सुन गया, गाम राम सारा थूकेगा। इब तो नू होता, उन्हें टोह भी लेंगे तो भी के फायदा है। ना, ब्याह करके गई है तो इब के टोहणा लागेगा भाई। टोहण का कोई फायदा कोनी। तो पहले किमे जबता हुआ। देख ले भाई। बेटा, मन्ने तो थारी कदे मानी ए कोनी। तू टोटका में लागी रही, ना छोरी का ध्यान करा। घर बर्बाद हो गया, ये मेरा, मेरा पट्या। हाँ बेटा, सही कही किसे ने, अगले दुनिया अपना दुख तो दुखी कोन, दूसरा सुख देख के दुखी रहे। अर मैं थारा बर्बाद करने में लागी रही, अपना घर कानी भी ना देख्या, ना थारा कानी देख्या। सुन ले आज। ये तो ताऊ दे ना, अक माँ तू झूठ बोल रहा है, अर तेरे बहम से किम्मे कोनी होंदा। ये भाई इनका मुंह तै सुन लिए सारी बात। भाई, इससे न करे ना, स्याणे सेवड़ा धोरै जाके टोटके करया करती, अर मैंने बहुत समझाई थी, घेर में भी करके गई थी ब्यास मरी जब। ए ताई, कम तै कम नू तो देख लिया, मैं के तेरा बालक कोनी, हैं? इसका बता, छोटा बालक था, वो भी तन्ने खा लिया, अर भैंस ने खा गई। हाँ भाई। के बिगाड़े ताई? मेरा तो बालक था, मेरी सीख से नहीं सी हो, वो रामफल की कोनी बली, इनका नाश कर दे। जब इनने मेरा तो हम सां कोन ताई, थारे होंगे हम भी। पागल होगी मैं। तुम रुपया धेले की जरूरत थी, रुपया धेले दिया करते, सारे काम आया करते, किमे चाहिए था नू बता दिया, हम के दूर थे थारे तै। ए, माफ कर दे। क्या है ना तो कोन नाटे बेबे तने, नू बता दे, क्या है नाटी हो, हैं? तो हम बड़े थे, हमेशा मना के कंधे वो ही काम में कर दी, कदे उल्टी मोड़ी क्या है की चीज की भी? बेबे, बड़ी तो थी, बड़े वाले काम तो कोन करे, दुश्मन बनी रही थारी। माफ कर दे बेटा, मन्ने किते जगह मिल जाएगी आके। ये माफी में क्या आया? कोई ना ताई। जो होनी थी वा होली। जो तन्ने कर्म करे हैं, वो तो भुगतेगी। हम कर्म भुगतांगे। अपनी बहू की कोनी सुननी करती। मेरे दिमाग में कीड़े पड़ गए थे के।